अज बिल्कुल कराची के पिपरी के मैदान में सिंध की सकाफती रांद मल के मुलाखड़े जो सिलसिलो जारी है। केतरी शख्सियतन सिंध के तारीखी मुकाबले में शिरकत कई है। उते सिंध की जेके भी सियासी पार्टियों अगवान शरीक सिंध की कौम परस अगवान सनान खान कुरैशी बिन तकरीब में मौजूद है। शेर सिंध मुलाखड़ो जारी है। सनान खान कुरैशी का पुछंदासीं तो सिंध के सकाफती दिहाड़े का पोए हाणे सिंध की सकाफती रांद मल जो शेर सिंध मुकाबलो जारी है उनको किए था ॾिसनि ऐं सिंध की सकाफत के उजागर करने के हवाले से सिंध टीवी जो जो किरदार है उनके किए था ॾिसनि। असां ये जेका सिंध जी मल है सिंध जूं जेके रांदियूं आहिनि उन्हनि खे उजागर कयो वञे ऐं उहो जेके मल पहलवान आहिनि उन्हनि जी बि परगोर लधी वञे। असां इन खे बहितर अमल सम्झूं था। सिंध जूं जेके भी रांदियूं आहिनि उन्हनि खे उजागर कयो। इहा जेका आहे ॿाहिरियुनि मुल्कनि में भी असांजा सिंध जा मल उते मलूं विड़ी आया आहिनि। असांजी सिंध जी इन मल खे जेका आहे उजागर कयो वञे। असांजी पुराणी हिकिड़ी रवायत है। सनान कुरैशी सिंध की सकाफत हुए सिंध जी रांदियूं हुजन सिंध की तालीम हुए सिंध की माहौलियात हुए कड़ो भी सिंध जो इशू हुए सिंध जा समूरी जेका सत्ता है सिंध टीवी ऐं उन सां गॾोगॾु सिंध जी सियासी समाजी कुवतूं सिंध जी बेहतरी जे लाइ सिंध जे बेहतर मुस्तक़बिल जे लाइ जाकोड़ी रहियूं आहिनि ऐं शहर सिंध मुक़ाबलो इन सिलसिले जी कड़ी है। अहिड़ा मुक़ाबला इन्हनि जो सिलसिलो तसलसल सां जारी रहंदो ऐं सिंध खे सेहतमंद सरगर्मियूं पिण मुहैया कई वेंदियूं। जी।